लागेन हमार प्रसंगे मानू घणी वात आई रे भिया। हा। काई? अरे याडी बाप सादा छेनी, याडी जीवणेरो सार छ, बाप जगेरो आधार छ। वा, वा, वा। ए याडी जीवणेरो सार छ, बाप जगेरो आधार छ। याडी जीवणेरो सार छ, बाप जगेरो आधार छ। ए याडी जीवणेरो सार छ, बाप जगेरो आधार छ। याडी जीवणेरो सार छ, बाप जगेरो आधार छ। हे, हे, नऊ मीना नऊ दन, याडी पेटेम वगाई। याडी पेटेम वगाई, पेटेम वगाई। नऊ दनडी रो याडी। वा, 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 वा। मन दूध पराय। मन दूध पराय, मन दूध पराय। बचपणेरो आधार छ। बाप जगेरो आधार छ। याडी जीवणेरो सार छ। बाप जगेरो आधार छ। नऊ मीना नऊ दन, याडी पेटेम वगाई। पेटेम वगाई, याडी पेटेम वगाई। नऊ दनडी रो याडी। वा, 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 वा। मन दूध पराय। मन दूध पराय, मन दूध पराय। बचपणेरो आधार छ। बाप जगेरो आधार छ। याडी जीवणेरो सार छ। बाप जगेरो आधार छ। हो, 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 हो। केला करे भिया, की याडी जीवणेरो सार छ। बाप जगेरो आधार छ। याडी बाप, हे शब्द खूप महान छ बा। हा बा। आणि ये जे हस्ती छ नी, ये हस्ती सरीक बी हस्ती तमने दुनियार बादे मळे। ये देव आपण जे कछा की माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। तीर्थासी। याडी बाप सेती श्रेष्ठत्व देव छ। हा बा। पण हमने ना वोनु सारू टाइमिंग मळेनी। मळेनी। काई? याडीर माया खूप वेगळ छ। हा बा। देखाचा हम आणि देखतेच छा। काई? याडी जर खेतेम गी हणू, परबाती तानासे छोरान घर मेल जावच। खेतेम चल जावच। दादी कन छोरा रमतो रमू करच। हा, याडी खेतेम चल जावच, सांज वे जावच, सांज पडी याडी घरे नोट आवच। हा। काई? आणि सार दन रमतू रमतू छोरार हात असे वेरे, छोरा मुतेमज रमरो, छोरा जागे भांग मेलो, वतज हात भर मेलो, पण हाव याडी धासती धासती आवच की सार दन मार बेटा सोबतेन मार वियोग मेलो छ, सार दन मार बेटा मार कन छेनी, धासती धासती आवच, वटालच न चुमे लग जावच। वा। काई? स्वतःरो बेटा सेमड्या कानी र। हा, कतरा कानी खराब दखा, पण याडीर माया जबिया, बेटा सारू माया खूप वेगळ र, वेगळ। भजनेनंतर पुन्हा हमारा प्रताप बापू चव्हाण, श्रीराम तांडा, ये याडीर जमाई येनु सामते 51 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद याडी मर्यामा। सेवा भाया म्हणून हरोभर रखाड। अरे याडी जीवणेरो सार छ। बाप जगेरो आधार छ। याडी जीवणेरो सार छ। बाप जगेरो आधार छ। रब रब ने बाप रे मारो। पोसो तोन मन रे। पोसो तोन मन रे। पोसो तोन मन रे। सोतारो जीवण बाप। वा, वा। चाल, चाल, चाल। हा। काई वो गीत घणो शेवटे रो छु। ले आपण, हा। हा, कैलास भिया राठोड, ये याडीर पोतो, एनो सामती 50 रुपया। रमेश भिया लिंबा राठोड, ये भिया सामती भी 100 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ अर्जुन शाहू चव्हाण, नागापुर तांडा, भिया सामती भी 100 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। चिट्ठी रकाड, ध्यान रकाड, कुणसो गीत छ करताणी। हा, काई कि बाप भी तमार हमार सारू वेला किदो। याडी बापेर दोईर वेला तमार हमार सारू छ, का छ? अन वेला का करछ? अरे तमने हमने जन्म दिनो छ। पण आज याडी बापेर वेला ये जीवनेर माई छ। छ, छ। हाव, छ। आपणे वेला पड्या। हाव काय? कोनी, आप तमार बाजू आवगी छ। हमने घणो टाइम छ। काई? हम देख रे छा, फरते छा, याडी बापेर वेला। हाव, एके घरेम जर दी बेटा रे नी, तो डोकरी डोकरा नाळी ये जावच। भाई भाई तो नाळी वच। हाव झालच, हाव। काई भाई भाई तो नाळी वे जावच, पण डोकरी डोकरान नाळी करलच। हाव। हा, डोकरी एके भाई साम, डोकरा एके भाई साम। हा, तार साम जो इधर जर दे दियो, हा, तो वनोर खेतारी तू एकलोच खाईस। वा, वा। हा, पस तोन भी आदो, मन भी आदो। मन भी आदो। हमार साम वेगळोच। हा। जर एकेम डोकरी डोकरा रे, सारी खेत वन। एक डोकरी जरी मरगी तो राहणार वाटा ये जावच। वा, वा। डोकरा सारू कशन छोडू का डोकरी मन दे दाव। हा। हा, हमार साम चाल रोच। दोई भाई नाळी वे जावच अन माईन भीत बांधलस, डोकरी एवढी ती, डोकरा एवढी ती, भली मोठ भीत। हाव। हा, डोकरीन डोकरा दकाव आणि डोकरान डोकरी दकाव। डोकरी दकाव। हा, मने मने बाल बच्चान कोसू करच। हाव। तमार सत्यानाश व। कशेन पैदा किदे को तमेन? तमनेन जन्मेन कशेन घाली कब? हाव। येर सारूच घाले हम। हाव। हा, दोई जणारो जोडपो हमारो। हाव। हम सात सात जन्मेर सोगन खायवाळ। आदे। हा, तम नाळी गेन हमार सारी नातो तोडा खे। वा। हा, काई करा बा, ई कलियुगेर नेम छ, आणि कलियुगेम घडरोच, डोकरा एवढी ती, डोकरी एवढी ती। दोईन बाज दे मेले या। हा। हा, दोईर दात पडे मेले याडी। हा, ओके। हा, दोईर दात पड मेले। हाव। डोकरार बी दात पड मेले, डोकरीर बी दात पड मेले। वय वनुर वतरा। हाव। काई कर्या याडी, घरेवाळा जर वस मळगी तो करू काई म बी? वा, वा। याडी केरीच, तूही हानूच करे आळो छी। आणि शेती बारक्या म छु, याडी बाप मार सामज छ। हा। हा, मोठो जर केलागो, खेतारी मन दे, म डोकरीन समाळू छु तो काईच। आबाजी चार लातच। हा। ये काई म शेती बारक्या, हाय शेती मोठो, हाव शेती बारक्या, हम तिन्ही भाई आता जामेल छा। हा, हा, सेवा भायार कृपाती कार्यक्रम कररे छा। हा। आशीर्वाद वरोच, बुद्धी देरोच, ई बुद्धी जर आच री तो याडी बापेर येला कोनी पडेवाळ याडी। हाव। हा। का तो दुसऱ्याशी द्यावे ज्ञान, आम्ही कोरडे पाषाण, करण जगेर कोनी बा। वा, वा। काई? नाही तर हम केरे याडी बापेर वेला छ न हमच पाडरे। हाव। सवार तम बुठाडे ती मार्यो नी हमने। हा, कोनी आवजो। हा। आवजो, तमार तांडेर सगा सेना हमार तांडे वेगी चाव, आवजो। हाव। वोनूर निमते तरी हमार घर आवजो। हा। देख। हा? केवाळ करेरी। हा, पण असे घणे महाराज छ बापू, हम देख मेले छा। हा। पण हम स्वतःन महाराज केलावा नी। हम स्वतःन गावण्या केलावा छा। हा। की महाराजेर लायकी हमार कन छे याडी। छे। हा। दोई डोकरी डोकरा याडी दात पड मेले। हा। हा, अन जर दात जर पड गे नी, तो मुंडे माईती फक्त हवा आवच, जास्त आवाज आहे नी। एवढी ती डोकरा बरखाव डोकरीन बोले, पण डोकरीस लगू आवाज जायनी। वा। हा, एवढी ती डोकरी बरखाव, पण डोकरा लगू आवाज जायनी। जायनी। पण कशी तरी बाजे पर उभरेन एकमेकेन देखे लग जावच। हा। जुनो गीत हारदा आवच मन जुनो। हा। हा, डोकरा डोकरीन कच, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास, पास, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास। डोकरा डोकरीन केरी, डोकरी कच डोकरा। तू कुछ कहे ना, मैं कुछ कहूँ, तू कुछ कहे ना, मैं कुछ कहूँ। बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास। ओ हो हो। डोकरी डोकरान कच। तू कुछ कहे ना, मैं कुछ कहूँ। वाह। तू कुछ कहे ना, मैं कुछ कहूँ। वाह, वाह, वाह। अन बैठ मेरे पास, हाँ, तुझे देखता रहूं। हा, अब बुढ़ापेम तू देखू कर मन। म देखू। अन म देखू करू छु तोन। तोन। येर ऊपर काई छे? अरे याडी जीवणेरो सार छ। बाप जगेरो आधार। याडी बाप, चारी तीर्थ धाम छ। हाव। काई काशी धाम छ, आणि जो उनोर सेवा करे, ओर चारी जगेम नाम छ करन कछ। वा, वा। हा। काई कती जे वेळेस म संप्रदायेम रूनी, हा, तो केलागो पुंडलिक सेवा किदो। हा। श्रावण बाळ सेवा किदो, सेवा भाया सेवा किदो, जेता भाया सेवा किदो, रामराव बापू सेवा किदो, ये सेवा किदे करन एनो नाम जगेम छ। वा, वा। हम भी सेवा करे तो आपणो भी नाम जगेम विय। पण हमने आबेतीच मत केजो। हा। तुम काळ नाक्यो करता। काई हाव वेळा कोनी आयदा का? ये दनियाम कधीतरी सेवा भाया ऊ वात शिकान गेच रे बा। काई? पण ये दनियार माई हाई भी सेवा भाया वात केलागो की याडी बेटारो पट कोनी, बाप बेटारो पट कोनी, भाई भाईरो पट कोनी। घणी वात सेवा भाया केलागो रे। ई वात भी कधीतरी दनियाम लागू वेरी लागू। आणि काई काई घड भी सकत छ का? ई दनियारो खेळ छ बापू। हा। जो आपण करिया नी, जसो आपण बीज बोविया, वसोच बीज निकळच करन कछ। हा। हा। आणि वसो बीज निकळे वाळो निकळे वाळो। भजन निमतेती शिलाबाई ममदाबाद ये याडी सामती 20 रुपया। वर सातोसात कासाबाई, काई नाम छ? याडीर काई छ? समदळ छ काई? हा, तम समदळ कोनी किदे? सदनळ हाणू कर मेले छो। सदनळ, हा, चालच, काय हरकत छे। हा, ये याडीर समदळ, ये याडी सामती भी 20 रुपया दे मावस, धन्यवाद, धन्यवाद। ओर बादेम राजूबाई नागपूर तांडो, ये याडीर बेटी, येनु सामती भी 20 रुपया। शशिकलाबाई नागपूर तांडो, काय नागापूर तांडो, ये याडीर बोडी, येनु सामती भी 10 रुपया। संदीप भिया चव्हाण, पोलीस, पांगरी गोसावी, येनु सामती भी 20 रुपया। सुमनबाई नागापूर तांडा, ये याडीर पोती, येनु सामती भी 11 रुपया दे मावस, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सेवा भाया हरोबर रकाड। काई की याडी बापेर जीवनेर आधार छ, याडी बाप जीवनेर सार छ, करन उनन भुलेर कोनी भा। हा। काई? नी तर आपणे भी वेळ आवच की काई केलागे भा, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। बाल बच्चा आछे निकळे तो याडी बापेर सेवा छ। हा। पण काई उनन संस्कार भी वसो देवणा लागच। अरे याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार छ। याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार छ। अरे याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार छ। याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार छ। हो, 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 हो। म्हणजे याडी बाप जीवनेर सार छ। हमने दनियाम आछो काम करेर छ। अन आछो बोल्या, आछो वाग्या तो दनियाम आछो नाम वेवाळो छ। हा। नी तर आज दनियाम वेगळो वेरोच बेन काय? हा। हा। आज सासू बोडीर पटरो कोनी छ। कोनी पटरो। हा। आज कलयुगेर खेळ छ, घणो काई निराळो। ये दनियाम घडरो, दनियाम घडेरो। काई घडरो? याडी बोडी छेनी आदरेम। धणीन बांधी पदरेम याडी। वा, वा। ए बोडी छेनी आदरेम। धणीन बांधी पदरेम। ए याडी बोडी छेनी आदरेम। धणीन बांधी पदरेम याडी। ए बोडी छेनी आदरेम। धणीन बांधी पदरेम। हो, केलागे याडी बोडी छेनी आदरेम, धणीन बांधी पदरेम। हा, याडीन हसण्या रिजाव। ई वात खरी की भा, सेवा भाया केलागो सासू बोडीरो पट कोनी पटेवाळो, कताईच कोनी पटेवाळो। हा, अतरा वेगळो निराळो खेळ छ। हा, एक दन सासू बोडीन कीदनी, बेटी, चुले पर या केलागो दुधेर भगोना छ। हा, बिली गिली आय केलागो, बिली साम ध्यान रखाडेस। हा। पछ आप ध्यान रखाडेस कीदनी न सासू चलेगी। चलेगी तो दूध भगोनाम छ, बिली आवगी याडी, अन बिली दूध पिये लागे। हा। बिली दूध पिरी, आखी मिचन पिरी, वण केरी बापरे डर छे। हा। आखी मिचन पिरी आणि ही देखरी। हा, देखरी, सारी दूध पिगी। फरन सासू घर आवगी। बेटी, दूध कत छ? बिली पिगी। अन तू काई कर रही थी? मैं देख रही थी। वा। अन तू दबाई का कोनी? तू केलागी बिली साम ध्यान द। मातेती काम करेर छ। हा। मातेती काम छे, सासूती उलटोपणो चालरो दुनियार माई। हा, काई? आणि ई दुनियाम घडरो छ। आणि सेवा भाया केगो, सेवा भाया केगो। चाल काय सरा, जमरी कोनी काय? हे पटाकोटी सासू बोडीरो राम। घरे घरेम झगाडो छ। वा वा। पटाकोटी सासू बोडीरो राम। वा भिया। अन सेवा भाया केगो छ। पटाकोटी सासू बोडीरो राम। घरे घरेम झगाडो छ। पटाकोटी सासू बोडीरो राम। घरे घरेम झगाडो छ। ए, पटाकोनी सासू बोडीरो राम। अरे वा। घरे घरेम झगाडो छ। वा वा। हे पटाकोनी सासू बोडीरो राम। अरे वा। मारो मोतीवाळो केगो छ। पटाकोनी सासू बोडीरो राम। घरे घरेम झगाडो छ। पटाकोनी सासू बोडीरो राम। मारो मोतीवाळो केगो छ। ए, पटाकोनी बापा बेठारो राम। अरे भियो। घरे घरेम झगाडो छ। वा वा। ए पटाकोनी बापा बेठारो राम। मारो मोतीवाळो केगो छ। पटाकोनी बापा बेठारो राम। घरे घरेम झगाडो छ। पटाकोनी बापा बेठारो राम। वा वा। मारो मोतीवाळो केगो छ। ए पटाकोनी बापा बेठारो राम। अरे वा। घरे घरेम झगाडो छ। बोला। ए पटाकोनी बापा बेठारो राम। आहा। ए धोळावाळो केगो छ। पटाकोनी बापा बेठारो राम। घरे घरेम झगाडो छ। पटाकोनी बापा बेठारो राम। वा भाई। मारो सेवा भाया केगो छ। हो, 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 हो। सेवा भाया केलागो, पटाकोनी सासू बोडीरो रे, घरे घरेम झगडो छ। पटाकोनी सासू बोडीरो रे, सेवा भाया केगो छ। काई पटेन बी छाय। हा, हम का छा पेनारे काळेरे माई नातो खूप वेगळो रेतो तो। हा, वेगळो, खूप खूप वेगळो र। कार? हा। पेनार आब सासून काई कच तमारी एवढी? फुफी, मामी, मा। या तार काळेम मा कच या। आबेर काळेम काई कच? आबेर काळेम तो मम्मी केरी छ। आबेर काळेम मम्मी केरी छ। हा ब। हा। मम्मी। मम्मी। हा। आई। अन मम्मी काई वर कराणो दुसरे कन की? हा। हा, ओके। हा, पापार वात कोनी काढो, मम्मीर काढरो सध्या मग। पापार बी काढो आपण, हा। काई? मम्मी केरी मम्मी। हा। मम्मीर अर्थ काई या? काई? याडी इजिप्त नामेर देश। काई? हा। गोरमाटीर, हा। इजिप्त नामेरो देश। इजिप्त नामेरे देशेर माई जे वेळेस मनक्या मर जावच, मर जावच ना, जे डेड बॉडी रच नी, बॉडी शरीर आपणो, मडदा, वो मडदाना धोळो चित्रो लच अन गुंडाळच। सारी शरीर गुंडाळ नाकच। हाव। अन वोन वटान काई करच? एके बक्साम। एके बक्साम घालच अन गाड नाकच। हाव। अब जे मडदान गाडच नी याडी, वोन कच। वो लोक वोन मम्मी कच। हाव। हा। वा, वा। हम जीवतापणेम हमार याडीन मम्मी केरेचा। जीवतापणेमच मार नाक। मरी मराई मडदान या करना की, हा। वा, वा। काई? मम्मी कच मम्मी, मरे मराई मम्मी कच। हाव। अब आपण मम्मी केरेचा। याडीन मम्मी केरेचा, पण सासून बी मम्मी के लागेचा। हाव। हा। वेगळो नॉलेज ये दुनियाम वेगळोच। हा। वा, वा। पण वोनरो पटरो कोनी साज। कोनी पटरो। हा। जुने काळेम याडी मा केती ती, मा। हाव। हा। मा म्हणजे याडी। पण आज मा कोनी हरदारो। हा। ससरेन बापू किंवा वठारी केती ती। आज वठारी छे, आज पप्पा। हा, पप्पार उलटो करो। वा, वा। पप्पार उलटो करे तो काई वच? पाप। पाप सकच पाप। हा। कना शिक मार नशीबे माहिती चल जाणो हमार दोई जणार। वा। हा, हमार दोई जणार को तो बालियान बाली। हा। 10 बाय 10ेर खोली। हमनेन खेती गरज छेनी। छेनी। आसो खेळ ये दुनियाम वेगो, दुनियाम वेगो। हे पटा कोनी सासू बोडीरो राम। घरे घरेम झगाडो छ। पटा कोनी सासू बोडीरो राम। मोतीवाळो खेगो छ। पटा कोनी सासू बोडीरो राम। घरे घरे। कोनी भाई भाई रो राम। बोला। मारो मोती वाळो केगो छ। पटा कोनी भाई भाई रो राम। मारो सेवा भाया केगो छ। पटा कोनी भाई भाई रो राम। वा, वा। मारो मोती वाळो केगो छ। ए पटा कोनी भाई भाई रो राम। अरे। ए सेवा भाया केगो छ। आहा। ए पटा कोनी भाई भाई रो राम। बोला। ए मोती वाळो केगो छ। ए पटा कोनी भाई भाई रो राम। घरे घरे मा झगड़ो छ। पटा कोनी भाई भाई रो राम। मारो सेवा भाया केगो छ। हो, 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 हो। याडी केलागो, पट कोनी बाप बेटा रो रे, घरे घरे म झगड़ो छ। पट कोनी भाई भाई रो रे, घरे घरे म झगड़ो छ। देखो भा, जे दन भाई भाई रो पटेनी नी, वो दन केलागो मोटे भाई रो किंवा बारक्या भाई रो न पटो। हा। तो मनख्यार जीवनेर व्यथा वे जावच। हा। आपण देखाचा। हा। रामायण, रामायण नामेरो ग्रंथ छ। छ। अन रामायण नामेरे ग्रंथेरे माई विभीषण नामेरो भाई, अन विभीषण नामेरो भाई रावणेती गद्दार वेगो। हा। काई? विभीषण नामेरो भाई रावणेती गद्दार वेगो। जर रावणेती विभीषण नामेरो भाई गद्दार न वनी तो राम कनाई जीतेवाळो न र। हा। हा। काई? कनाई जीतेवाळो न र। का कि रामेम ओतरी ताकत न र कि रावणेन मार सकतो तो। मारतो तो काई रामेन? रावणेन मारतो तो राम? राम रावणेन मारतो तोच कोनी। काई वरेम ओतरी ताकतच वेती कोनी। जर विभीषण वोन जर रावणेर खून न क। वा। काई? अरे भाई गद्दार वेगो। अन भाई गद्दार वेगो करतानी सेती मोटो युद्ध आज रावण हारगो। वा, वा। काई? जेती भाई गद्दार न वेन चावछ। भाई भाई म नातो रेन चावछ। जसो गोरमाटी म हाजू संग नायक अन राजू संग नायक दी भाई वेन चलेगे। हा, वा। काई? जसो सेवा भाया वेन चलेगो, हापा वेन चलेगो, बदू वेन चलेगो, जसो पुरा वेन चलेगे, वोशे भाई चावछ। जना कतेतरी आचो घडछ। वा। हा। नी तो आशे भाई जर न रेनी, तो पछ रावणेन या भाई मर जाव, मर जावे। हा, ये भजने निमित्तेती कैलास भिया राठोड, ये याडीर पोतो, इनु सामती 50 रुपया, रमेश भिया चव्हाण, ये भिया सामती हमारे 50 रुपया आणि कृष्णा भिया चव्हाण, ये हमारे भिया सामती पुन्हा भी 50 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सेवा भाया बरोबर रखाड। मन घणेच वळा रे, एवढी, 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 एवढी। चालो, वळा रे तो काई हरकत छे, आपण वळत जावा अब। हा। कारण जनई लके आपण गे कोनी, आबई लकरेच आपण जारे कोनी, तो वाते जावे। काई कि भाई भाईर पटेन छाय, ये दनियार देश, ये देश पर्या राज जर करे हेणो, तो भाई भाई एक रेन चावछ। जे वेळेस भाई भाई एक रछ, ओ वेळेस सारी घर एक रछ। जे वेळेस घर एक रछ, ओ वेळेस तांडो एक रछ। जे वेळेस तांडो